उधमपुर दे धार रोड उप्पर मियां बीबी दी उस बेल्लै एक्सीडेंट कन्नै मौत होई गेई, जिस बेल्लै ओह् दोनों अपनी मोटरसाइकिल उप्पर बैठियै अपने घर जा करदे हे ते चानचक्क इक ट्रक कन्नै उंदी टक्कर लग्गी गेई ते मौके स्थल उप्पर गै दोनें दी मौत होई गेई। लोकल लोकें दा गलाना ऐ कि इस रोड उप्पर पैह्ले बी केईं बारी एह् हादसे होए, पर प्रशासन गी बार-बार गलाने दे बाद बी उत्थै स्पीड ब्रेकर नेईं बनाया गेआ। स्पीड कन्नै आंदियां, ओह् केह् करदियां, ना ते बच्चे दिखदे, ना निक्की गड्डियां जेह्ड़ियां उ'नें दिखदियां। एह्दे बिच दो, इक लेडीज ऐ, इक जेंट्स न, ओह् ऑन the spot dead होई गेदे। सर, सुनने बिच आया कि जेह्ड़े पुलिस दे अधिकारी न, उ'नें फोन शोन घुमाइयै पता कीता कि एह् सरूईंसर दे रौह्ने आह्ले न, दवैं सरूईंसर दे रौह्ने आह्ले। एक्सीडेंट होया मोटरसाइकिल दा, ते शायद कोई ट्रक जां किसे कन्नै बज्जे दा ऐ, ते ओह्दे कन्नै दोनों बंदे दे ऑन स्पॉट डेथ होई दी ऐ। जिला पुंछ पुलिस ने ड्रग्स दे खिलाफ चलाए जा करदे अभियान दे चलदे कल चिरें राती ग्रां बनबत थुआं इक ड्रग्स तस्कर गी 9 किलोग्राम भुक्की कन्नै पकड़ेआ। एसएसपी पुंछ रमेश होरें गलाया कि उ'नेंगी गुप्त जानकारी मिली, जेह्दे मगरा उ'नें अद्धी राती छापेमारी करी आरोपी गी गिरफ्त च लेई एनडीपीएस एक्ट च मामला दर्ज करी लैता। एनडीपीएस में एक केस रजिस्टर किया है पुलिस स्टेशन पुंछ में, और इसने ये जो कंसाइनमेंट थी, बड़े तरीके से छुपा के रखी थी। मटर के बैग्स थे, जिसके अंदर जो है वो इसने ये भुक्की जो है वो छुपा के लाया था। तो अभी फर्दर जो इन्वेस्टिगेशन है उसमें चल रही है कि ये कहाँ से लाया है और आगे इसका क्या इरादा था। पुंछ जिले दे मंडी तहसील दे भारत पाकिस्तान नियंत्रण रेखा उप्पर पौंदे साबजियां क्षेत्र च तेज तूफान ते भारी बारिश आने कारण दर्जन भर घरें दी छत्तां उड्डी गेइयां, जेह्दी बजह कन्नै लोक मते परेशान होई गे। तेज तूफान दे कारण बूह्टे बी टुट्टी गे, जेह्दी चपेट च बिजली दे खंभे बी I गे ते बिजली सप्लाई बी ठप्प होई गेई। लोकें जिला प्रशासन कोला मुआवजे दी गुहार लगाई। उसे इसकी वेरीफाई करेंगे, कंफर्म करेंगे और जिन लोगों की छतें उड़ गई हैं, टीन उड़े हैं, लिहाजा वो टीन बिल्कुल चकनाचूर होके तहस नहस हो गया है। लिहाजा मैं ज़िला इंतज़ामिया से, बिलखुसूस जनाब डीसी साहब से अर्ज़ गुजारिश करता हूँ कि एक टीम इलाका जात में जो कि फसलों की हालत भी देखेंगे, लैंड जो नुकसान हुआ उसकी भी हालात देखेंगे। पुंछ च जिला प्रशासन दी तरफा राज्य हज कमेटी दे सहयोग कन्नै नगर च हज यात्रा उप्पर जाने आह्ले यात्रुएं आस्तै दूए दौर दी इक ध्याड़ी दी ट्रेनिंग दा आयोजन कीता गेआ। इस अवसर उप्पर जिला विकास आयुक्त राहुल यादव होरें गलाया कि इस बार पुंछ जिले थमां कुल 222 लोक हज यात्रा उप्पर जाङन, जेह्दे च 153 बंदे ते 69 जनानियां शामिल न। पंचायत सारदा ग्रां घराड़की दे लोकें गलाया कि आजादी दे इन्ने सालें मगरा बी उंदे ग्राएं च नलका ते दूर, ना कोई ट्यूबवैल ते ना गै कोई खूह् ऐ। लोकें रोष व्यक्त करदे होई गलाया कि इक निक्की जेही छप्पड़ी बनी दी ऐ, जित्थै जानवर बी पानी पींदे न ते लोक बी। न्यूज़ 18 कन्नै गल्लबात करदे होई उ'नें मंग कीती कि उंदी बी सुध लैनी चाहिदी, जित्थै इन्नी गर्मियें च बी प्रशासन उ'नेंगी पानी मुहैया नेईं करा करदा। पानी निं ऐ साढ़ै, नेईं कोई तलाइयां चज्जै दियां ते नेईं कोई पानी पीने आह्ला ते नेईं बेचने आह्ला बी नेईं ऐ। ओह् बी ते ठीक निं ऐ जेह्ड़ा।